और कोशिश ये करिहा संगवारी, आप मन घर में कलाकारी मत करिहा, क्योंकि लेना के देना पड़ सकत हे, यमराज के दर्शन भी हो सकत हवय। चोर आके चोरा के भाग जाही, तब बोले बंडा ल कोई मतलब नहीं है। अब खाए टाइम तो बंडा कहिबे त आ जाथे। ससुर जी हे वो ह एकदम देख सकत हो संगवारी हो, फुल मेहनत करत हे। अब जिंदगी ऐसे चलत हे कि ना स्प्लेंडर लेवा पात हे और ना ही भूख मरत हन। एलईडी आरजीबी लाइट के पैकेट हरे, ये बहुत महंगा पड़े रहिस, सवेरा मैडम ह फेंक दे हवे, देखा ये दे। जय जोहार संगवारी हो, हमर मन के नया ब्लॉग वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत हेवय। तो संगवारी हो, मैं आप मन ला आज दिखावत हवं कि मोर मिस्टर ह का करत हे। मैं भी देखे हवं तो एकदम शॉक हो चुके हवं, काहे कि ये पहली बार, शायद मोर आए के बाद में पहली बार ये ह कुछ ऐसे काम करत हे जेकर से भी मैं प्रभावित हवं। तो देख सकत ह तुमन ह कि ये का करत हे। जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं आज ये दे, का हे, हमर यहाँ जो बोल्ट रहिस हवय, खराब हो गे रहिस हवय। वैसे तो गांव में दुकानदार मन रथे, जेमन ये प्रकार के काम करथे, तो मैं सोचा कि यार, मैं खुद से बना लेथों और थोड़ा बहुत टैलेंट है, कभू कभू दिखाए लगथे यार। और संगवारी हो देख सकत हो, वैसे तो मैं ओती ले तार के कनेक्शन ला काटे नहीं हूँ, फिर भी ये प्लास वगैरह रखे हूँ, मैं बनात हूँ। और कोशिश ये करिहा संगवारी, आप मन घर में कलाकारी मत करिहा, क्योंकि लेना के देना पड़ सकत हे, यमराज के दर्शन भी हो सकत हवय। त संगवारी हो देख ही सकत हा कि फाइनली यह लाइट जो बनात रहिस हे ओला कंप्लीट कर ही चुकी। अउ तो संगवारी हो, पुनः आप मन के स्वागत हवय। तो आज हम दिखाने वाला हन मोर ससुराल के घर। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ मोर ससुराल के घर कैसे हेवय, किस प्रकार के हवय मोर ससुराल के घर, ओला मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ। तो शुरुआत कहाँ से किया जाए? संगवारी हो, तो शुरुआत हम अपन रूम से ही करत हन, ओकर बाद फिर बाहर से, फिर अंदर, फिर काती बर का है, कती बर का है, सब ला दिखाबो। हाँ। अपन सब संगवारी मन ला। हाँ। तो संगवारी हो, ये हा हमार रूम हरे, जो कि कुछ ए प्रकार हवय। देख सकत हा, हमन हा तो भाई एकदम अभी सिंपल ही है, अभी कुछ नहीं है हमारे यहाँ, तो वो हिसाब से भी अच्छा ही है। तो अच्छा लगथे कि भाई अपन घर अपन घर होथे तो अच्छा ही लगथे, देख सकत हा। तो संगवारी हो, हमर मन के जो रूम हेवय, हमन ह बाहर में रहिथन, यानी बाहर में नहीं, बाहर के तरफ हमर मन के रूम बाहर में हमारे रूम है, मतलब तो घुसतीच में हमरे मन के रूम हर हवय। हाँ, फर्स्ट में हमर रूम है, फिर अंदर में भी और रूम है, जो कि दीदी भैया मन रहिथे, माँ अम्मा बाबू रहिथे, तो हमर मोर ससुराल। तो संगवारी हो, जो ये आप लैपटॉप देखत हवा, तो ये मोर यूट्यूब के ही कमाई के हरे। और ये जो ब्लॉग चैनल है, ओकर अलावा भी मोर एक यूट्यूब चैनल है, ओकर से जो मोर इनकम जनरेट होइस, ओकर माध्यम से एला लिया हूँ। और यही में मोर आजकल एडिटिंग वगैरह चल। संगवारी हो, अधिकतर जो आजकल वीडियो बनथे इंस्टाग्राम में, तो एकरे से बनथे। खैर, मैं इंस्टाग्राम में वो पर्पस से नहीं ले रहे हूँ, लाइटिंग के लिए हरे। और ये आप देख सकत हो, ये मोर हरे, ये स्टैंड हरे और ये वॉइस फिल्टर है। मैं वॉइस ओवर भी करता हूँ कभी कभार। तो बस इतके कहानी है हमारे यहाँ रूम के, एकदम सिंपल से रहथन। अब न तो हम ज्यादा अमीर हन, न तो गरीब हन, एकदम बीच में हन। अब जिंदगी ऐसे चलत हे कि ना स्प्लेंडर लेवा पात हे और ना ही भूख मरत हन। चलो संगवारी हो। के एंट्री होवत हन, तो फिर बहुत धूप हे, तो फिर ये दे, ये हॉल हरे, हॉल हरे संगवारी हो, ये हॉल में टीवी है, और ये जो रूम हवय, वो है दीदी मन के रूम हरे, और ये बड़े भैया मन के रूम हरे, मन अभी नहीं है, तो कुछ सामान रखा है ना। और फिर ओकर बाद ये तरफ से ये हॉल हरे, यहीं में सब बैठ के खाना खाथन। ये हॉल हरे, यहाँ टीवी हवय, जो भी बाहर से कोई भी आथे संगवारी हो, उमन ह यहीं पर बैठथे, कुछ काम से आए, कुछ भी करेला, इधर बैठथे और टीवी चलत हे। वो का बोलथे हॉल, फिर इस पर ले जाथे बाहर के तरफ, आंगन के तरफ, फिर एती बर हे आंगन। और ये हमर मन के बंडा हरे, जो कि हमर मन के कुकुर हरे, जो रात में भूंकय नहीं, चोर आके चोरा के भाग जाही, तब बोले बंडा ल कोई मतलब नहीं है। अब खाए टाइम तो बंडा कहिबे त आ जाथे। हाँ, खाए बर बुलावे ट्रेलर देखा तो संगवारी हो। और ये हवय हमर मन के छोटे से किचन, जो कि अभी बहुत सारा सामान अभी यानी कि धोवाए मंजाए नइ हे संगवारी हो, ओकर वजह से पड़े हुए हे। और ये देख सकत ह संगवारी हो, किचन के वो ला भी सब रखाए हे बर्तन मन ह। तो फिर एती बर, तो अभी ओ तरफ अलग हे संगवारी हो, और ए तरफ जो दिखत हे ना, वो अभी बनत हेवय। अभी बने नहीं है कंप्लीट, लेकिन ये छज्जा लेंटर तक के हो गए हे, अभी लेंटर बस ढलाना बाकी है। तो बोलत हे अम्मा बाबू मन ह कि कुछ दिन बाद और रुको, फिर ओकर बाद लेंटर ढलवाबो बोल के। और एमा भी दो ठो रूम हवय, जो कि अभी ऐसी पड़े हवय, बने नहीं है, अभी देख सकत ह। अभी सब चीज सामान मन ह गिट्टी वगैरह रखा है। और ये जो एती बर अउ रूम हवय, तो अभी सब तरफ ऐसी ही रखा है संगवारी हो, कुछ बने ही नहीं है। और मैं तो दिखाए ही रहे हूँ। और ये हवय हमर मन के खरगोश, हमर अलग से मेहमान, अलग से मेहमान, जो कि जिकर ये जो तुमला अच्छे से दिखाथों संगवारी हो, ये बेंदरा आथे ना संगवारी हो, वो ये दे बोइर सिखोए हे ना बोइर, ओला ना ये बेंदरा ना खाथे, ओकर वजह से बोरी ला रखेन, तोप देथन, जब बेंदरा आथे त, अउ भागथे त फिर खोल देथन, ताकि सुखाना भी तो जरूरी है ना, काहे कि गर्मी म बोइर खाबो ऐसे करके बहुत मन रहिसे। हाँ। तो हमन ह बोइर सुखोए हवन। और कोन कोन ला सुखड़ी बोइर अच्छा लगथे, सुखड़ी यानी बोइर के रोटी भी कोन कोन खाए संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा। कमेंट करके जरूर बताहा। अउ बोइर कोन ला अच्छा लगथे, ला भी बताहा। अउ बोहार भाजी तो भाई मजे ही आ जाथे हो भाई साहब। और ये देख सकत ह संगवारी हो, ओ माय गॉड, हाँ, ये देखा संगवारी हो, ये खरगोश हरे, ये जो हवय ना, वो ना लेडीज हरे, यानी कि मादा है। हाँ, और वो जो हवय, वो नर हवय। वो नर हवय। हाँ। तो दोनों झिन के दो बार बताथे, मोर आय से पहली, यानी कि मोर आय से एक बार, मोर आय से एक बार बच्चा दिए रहिसे, जो कि ठंड के वजह से ये बाहर में रहिथे ना, ये मन ह बाहर में रहिसे, तो ओखर वजह से बताथे कि ओ ह खत्म हो गिसे, मर गिसे एखर लइका मन ह। और ओखर बाद में फिर का बोलथे, मोर आय के बाद भी बच्चा हो रहिसे, चार ठो हो रहिसे वह। तो संगवारी बहुत अच्छा से रखे रहेन हमन ह, लेकिन एक दिन घाम करिस, यानी धूप में रख दिए रहेन, ओखर वजह से उमन ह मर गिस बेचारा मन। बहुत पछतावा हो रहिस, मतलब बहुत ज्यादा ही हो रहिसे। और का बोलथे, और एक ठो रहिसे, ओहा का बोलथे, बिलई ले गिसे। बहुत वो बिलई लेता ना, जब भी देखता वो बिलई फेंक फेंक के मारता, मैं काहे मोला बहुत गुस्सा आत रहिसे। तो फिर ए तरफ से हमन मन के घर रही संगवारी हो, और ए तरफ हेवय जो हमन मन के यहाँ, तुमन ला बतात हो, हमर यहाँ सब कुछ है, यानी कि भैंस वैस रखे हेवय, बाबूजी हेवय ना, तो भैंस रखे है। तो एती बर एक का हरे, भैंस के कोठा हरे, ए दे हम देख सकत हा, एकरे मम्मी अभी दूध देवत हे। अउ ए देख कैसे देखत हे, मोला पानी पैरा वारा नहीं दे, चिल्लावत हे। और ए तरफ हवय हमर मन के बाबूजी जो कि का करत हे, रस्सी बनावत हे और बहुत काम करथे। हमर जो ससुर जी हे वो ह एकदम देख सकत हे संगवारी हो, फुल मेहनत करत हे। हमर मन के कुछ कुछ खंगे रहिथे, ओला इच्छा बनाथे, खूब मेहनत करथे बाबू ह, यानी कि बैठ के नहीं रहे। ये हवय गाड़ी बइला भी रहिस हवय किथे घर म, बताथे अम्मा मन ह कि गाड़ी बइला रे, बताथे का दे, देख ही सकत ह मैं दे गाड़ी के चक्का हरे मन ह। तो अभी तो मोर आए के बाद में गाड़ी बइला खैर देखे नहीं हूँ मैं ह, लेकिन रहिस हे भैंस हवय तो फिर अब देख सकत ह संगवारी हो। ये ह का बोलथे, पैरा वैरा देत नहीं है कहिके खड़ा हो गए है, मारहूँ तुम लोग कहिके। ऐसने कुछ प्रकार हवय मोर ससुराल के घर ह। और इतना हाई भी नहीं है ना, इतना लो भी नहीं है संगवारी हो। और देख सकत ह, मैं ह कल साफ सफाई करे रहे हवं, तो मैं ह मिस्टर के कुछ ऐसे जरूरी सामान रहिसे जो कि ओला फेंक चुके हवं। ये हरे एलईडी आरजीबी लाइट के पैकेट हरे, ये बहुत महंगा पड़े रहिस, सवेरा मैडम ह फेंक दे हवे, देखा ये। एकर अलावा ये स्टैंड के हरे, ये कवर वाला हरे, एला ले करके घूमे जाथे, ते ओला फेंक दिस। और एदे संगवारी हो देख सकत हा, ये हमर छेना के खरही हरे, ओती बर पैरा दिखत हे और एती बर लकड़ी वकड़ी भी पूरा कटा हेवय, पूरा बरसात के तैयारी चलत हे संगवारी हो। और सबके घर में तो अभी चलतेच होही। और वो जे जो दिखत हे ओती बर वो मेरा वो हरे हमर हौदी, ओही करा नहानी वगैरह सब हे, नहाना धोना सब ओही करा हे। एती बर दिखत हे वो बाथरूम हरे। और तो मुड़ी बाल दे ढाके तो हाँ। ऐसे ए, दा, देखत हे संगवारी हो, ऐसी करथे, एकदम पसंद नहीं आता है मेरे को। ये दुख खत्म क्यों नहीं होता है? हाँ, चलो ठीक। त संगवारी हो, मोर ससुराल ह कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, और लाइक सब्सक्राइब जरूर करिहा और शेयर भी करिहा संगवारी हो, काहे कि भाई एला देख सकत हा। तैं भी कुछ बोल ना।